संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 8:30 हो गए हवय, अउ उठे बर बहुत टाइम के उठ गए रहे, है ना। अउ चाची मन सब, का बोलथे ओला, मुरुम ला डोहारत हे अउ रूम, मतलब ओती बर घर बनत हे ना, त ओमा पाटे बर, है ना। त हमन हा काम वाम करत रहेन, है ना। अउ एती बर अभी बनाहूँ मैं हा पास्ता, पास्ता, है ना। अउ एती बर कढ़ैया ला चढ़ा दिया हूँ, एमा हल्का से पानी में तेल डाल दिया हूँ, एला उबालहूँ त चिपकय मत कहिके मैं हा डाल दिया हूँ पानी ला, तेल ला थोड़ा से। अउ ओती बर मुस्कान ह काटत हे टमाटर, प्याज व्याज सब काटत हे, है ना। त ये दे काटत हे भाई प्याज ला पहिली। मुस्कान, मैं नहीं काटत हूँ, काहे कि मोला रोना आथे प्याज काटे से, तेखर ले। अउ हमर घर के डोकरा, खोखर्रा डोकरा, एखर तबियत ठीक नहीं है अभी, लेकिन फिर भी थोड़ा ठीक हे भाई। 15 दिन ले ठीक नहीं रहिस, खात पियत नहीं रहिस बेचारा। अउ एती बर दादी ये दे अभी लिस हे टमाटर, मिर्ची अउ धनिया। वो बेचारी झाड़ू लगा देथे मुस्कान ह, लेकिन छोड़ के ओला ये दे आइस हे काटे बर। संगवारी हो, मैं इहाँ पास्ता बनाहूँ त कइसे बनाहूँ तेला आप मन ला दिखाहूँ, वीडियो में कंटिन्यू बने रहिहा, ठीक। त मिलथन थोड़ा देर के बाद। बाय। संगवारी हो, हमन आए हवन तालाब। ए दे, ए दादा। ए दादा। पूरा सब तो यही डर उड़ गया। ओ सब पूजा करे वाले रहिस हे, तेन वाला ठंडा करे ला हे, तो सब वही डर पूरा देखा कितना भीड़ भर गे। त मैं, भोला अउ दादी हमन पास में ही है घर के। ये दे आगे हमन पचरी में, अउ एती बर लगे पूरा धान, अउ पूरा एती बर घर बन गे। पहली जब हमन के शादी नहीं हो रहिस हे ना, छोटे छोटे रहेन, आठवीं सातवीं पढ़त रहेन, तब एती बर पूरा कुछ नहीं रहिस हे, एती बर खेलत रहेन हमन ना, लेकिन अब पूरा घरे घर बन गे सब डहर, अब कोई डहर से खाली जगह ज़्यादा नहीं पाबे, है ना। अउ ये देख पूरा, अब ये तो संध्या मन के स्कूल है ना, संध्या भोला पढ़त रहे ना, भोला बाबा सब उहें पढ़त रहिस हे, लेकिन अब सब अलग-अलग जगह चल दे, बस संध्या बस अभी पढ़थे वहाँ। पानी के थोड़ा मजा ले लेथन हमन। मजा। काबर? डूब जाबे, मत जा कहाथे हमला। तो संगवारी हो, हमन हो गए हन तैयार। कल वाले साड़ी पहने हव, दूसरा साड़ी नहीं पहने हव मैं, हाँ। चप्पल मन ह ओती कस रहे, है ना। अउ हमन जात हवन चाची, अउ हमन जात हवन थोड़ा सा शॉपिंग करे, काहे के 15 अगस्त आथे ना, तो ये लइका मन डांस वांस लिए हवय, है ना, तो हमन कुछ कुछ खरीदही, तो ओखर बर हमन जात हवन। अउ दे डांस लिए हे, जाने चप्पल निकाल दो करने हवय, तो जात हवन। आशी तो नहीं लिए हे इसे, संध्या ले अउ मुस्कान के पता नहीं, मुस्कान स्कूल गे, तो वो साइड ले ओला देखबो, बुआ भी कुछ कुछ ली। अउ दे बुआ। तो चला चलथन फिर मिलबो आप मन से रास्ता में। तो संगवारी हो, हमन आ गेन पहली पार्लर, अउ पार्लर में देखा था कौन कौन है, पूरा माई पिला सब आ गे। देखा था, तुमन का करे है बताओ, बताओ बताओ, ओला देखा। अउ एती बर आगे हवय मुस्कान जी चाची, वो कुछ नहीं करवाथे, अउ मैं थ्रेडिंग करवाया, बुआ थ्रेडिंग कराही अउ बाल कटाही, अभी ओकर थ्रेडिंग बनत हे। संगवारी हो, अभी हमन आए हन पार्लर ले फैंसी दुकान, सामान खरीदे बर कुछ कुछ। ये दे हे, संध्या कल डांस ले हवय ना, तेखर ले, अउ कुछ कुछ टिकली विकली ले ले हे। तो मुलायम है ना, इसे दबा ले डाले सामान, अब घर जाबो। कचरा उठाए वाली लेवत हे, ओकर बाद फिर जाबो, बुआ भी थ्रेडिंग करवाइस हे। अब बुआ के थोड़ा थोड़ा बाल कटवाइस हे, एकदम पूछी कस हो गिस ना, तेखर ले बराबर करवाइस हे, थोड़ा मशीन चला। बरोबर दबावे। देखा। अभी ये झूमर नया है ना। त चला चलथन अब घर में मिलबो। देख लेता है, लेकिन आ जाही। हाँ, हाँ, नहीं निकले, धूल बड़, बीच में। संगवारी हो, हमन आ गेन घर अउ पानी भी बहुत स्टार्ट हो गे। जब रास्ता में रहेन ना, तब पूरा गरजे अउ बिजली आए ल स्टार्ट हो गे रिहिस हवय। मोला मत दिखा, मोला मत दिखा, कइसे देखा इला, देखा, सब झन देखा इला। कतका दिन बाद स्कूल गए? हैं? बैग तो है। 1.5 महीना। मतलब बैग नहीं निकालेंगे। 2 महीना? डेढ़। 1.5 महीना बाद है पूरा स्कूल गए रिहिस हवय। काम से जाते हैं वहाँ पे। अउ वो कहाँ गए? खाना खा के। खाना खा के। तो चला मैं चाय बना। तो चाची जात हे, चाय बनाए बर मैं जात रहे हूँ, तो चाची मैं जात हूँ जल्दी चाय बनाए बर। अउ हमन बैठे, देख मोर हाथ। और दिखा ना। त मुस्कान अभी खाना खाथे, काबर के वो स्कूल ले आइस ना, तो ओला उही डहर रोकवा ले रहेन, अगर डांस वांस ले होही तो कुछ कहीं नहीं सके के। अउ बन के बहुत ऐसे वाले बना रहे, ऐसे वाले था, लेकिन मैं हा ओला निकलवा दे हाँ, थोड़ा गोल कर दे ऐसे के, है ना? बोलो, कुछ बोलबे? नहीं बोलो। जय जोहार संगवारी हो। अउ एला बस गेम खेले चाहिए है, फोन पाथे ना, तहाँ बस गेम, गेम, गेम। शांत कहा करते ना, अउ पानी बहुत ज्यादा गिरत हे, देखा तो ये लाइट भी गोल हो गया है। लाइट गोल हो गया भाई। अब बाद में मिलबो आप से, लाइट गोल हो गया। तेरे संगवारी हो, मुस्कान ला देखा का बनाए हे, दीवार में चिपकाए वाले हे दे। देख सकत, कितना सुंदर, देखो मस्त कलाकारी करे पूरे मन। हेलो, धर। दादी ल दे दे तो चाचा दे। हाँ, चिपकाही एला। अब एती बर देखत हे मन पूरा बिजली कारखाना खोल डरे हे। अरे दे, मिस्त्री हमर घर के। सब ला जोड़त जाड़त हे, बिजली फिट करी हे। अउ सुबह से ते पूरा पानी गिरत हे, तेन गिरते छे पूरा। फूल मन देखत कैसन कन गिरे हे। संगवारी हो, अभी 2 बज के 12 मिनट हो गए अउ हमन सब झन आ गए हन छत मा, है ना? बिना नहाए खाना खाए संगवारी हो। बहुत पानी गिरत हे, त हमन नहीं नहाए हन, हम सही सही बता देत हन, है ना? अपनो नहीं नहाए हस, तहू नहीं नहाए हस, तहू नहीं नहाए, कोई नहीं नहाए, मतलब बस बुआ बस नहाए अभी, है ना? अउ सब झन अभी इसने हवन। अउ खाना भी खा डरे हन। अउ खाना भी खा डले हन, है ना? अब का करबो? मखना के सब्जी खाएन। अउ मखना के सब्जी खाएन। मखना, कद्दू के सब भुंजिया अउ दाल बन गिस हवय। अब खाना वाना तो हो गए, त हमन आ गए फिर से छत में, काहे कि फिर से पानी गिरे स्टार्ट होवत हे। त कपड़ा मन ला हेरे बर, काहे कि सुखा दे रिहिस ना मुस्कान हा, पानी छोड़ रिहिस, धूप कर रिहिस, त सब ला सुखो दे रिहिस। हेर जल्दी जल्दी हेर, गिरत हवय। त फिर आए हवन। तो तभी पानी स्टार्ट बड़े भाई साहब भी आए हैं। और देखा तेती तेती ला। तभी पानी स्टार्ट हो गए। तभी फिर से पानी हल्का हल्का स्टार्ट हो गया, जल्दी निकाला। चला। ओती बर संध्या ओती निकालत हे कपड़ा मन ला सब। एखर नचई कुदई चलत हे भाई। त संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय, 5-6 बजने वाला है का? देख मोर साड़ी। 6 बजने वाला है अउ हमन जात हवन। कहाँ जात हन? हम लोग भात खाए। भात खाए जात हन। भात खाए जात पड़ी तो वाला। हमन जात हन घूमे बर फिर से आज बुआ के साथ। अब कौन कौन जाही तेला पता नहीं है। जाबो तो पता चलही कौन कौन जात हन। तो लाइट गोल हो गई पूरा। तो संगवारी हो दे, मैं, बुआ है ना, अउ संध्या, हमन तीनों जन बस आए ना, बाकी ओमन आवत हेवय। त हमन जात हन अभी थोड़ा घूमे ला, अउ गुपचुप उपचुप खाहूँ कहत बुआ, अउ हमन खाबो एको दू ठन, है ना। तो जात हन, आशी अउ पिंटू अभी आत हेवय, अउ मुस्कान अभी तीनों झन नहीं आए, ओमन आत हे। आज चाची नहीं जाते हमर साथ, एक झन चाची तो हे नहीं, अपन मइके गए हेवय, तो हमन एतके झन जात हन। 6 बज गे हेवय, जल्दी कन आबो, जल्दी कन जा। चला चलथन अब। स्कूटी आथे। ओती बले गाड़ी आथे। निकला ना रे। ते दे आगे सब झन, एती बर दू झन, अउ कति गए वो? एती एक झन। खोजत हे से काय काय सैंडल वैंडल नहीं मिलत हे सेला, त बेचारी आगे दे। कैसे रे पिंटा? एला तो हमर साथ जाना जरूरी थे, है ना? का करबे, कहा थे? ते दे संगवारी हो, संध्या, पिंटा अउ मोर चाट आगे हवय, ते हमन चाट खाथन, नहीं रख दिए हैं। अउ ओती बर दे बुआ मन खाथे गुपचुप। अउ मन गुपचुप खाथे, हमन चाट खाथन। खा, जल्दी जल्दी खा। हमन सब झन खा लिए, हम लोग बैठे हवे और एती बर अभी वो पैक करवात हवे, करत हवे। घर में दादी, भोला और बाबा है ना, उमन के लिए पैक करवात हन, बाकी हमन खाते हैं। तीन झन गुपचुप और तीन झन चाट खाते पीते। संगवारी हो, हमन आ गे हन घर, जस्ट अभी पहुँचे हवन। अउ एती बर खाते दादी ह चाट लेके आए हन, दादी बर, भोला बर, अउ ये बाबा बर। अभी ओकर खाए हुआ नहीं है, काहे कि ओकर दोस्त आइस ना, तो ओह गे घूमे ला। अउ एती बर लास्ट में बैठे हे, बोला अकेला में बैठ के खावत हे। अउ दादी खतम हो गे का? बचे थोड़ा से, हाँ, थोड़ा बहुत बचे। अब जाथन मैं बुआ, खाना के तैयारी करबो, है ना। आज अंडा बनही, अंडा पनीर, मतलब पनीर में डाल के उबाल के फिर बनाबो। तो चला, चेंज वेंज करके फिर बनाबो। संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। दीप के जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूरा करय। संगवारी हो, तेन भारद्वाज के आज जन्मदिन हे, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकरो हर मनोकामना ला पूरा करय। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखिहा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।